कुआर बाजी तनी हाथ उठाई जाता के कुआर बा सच में कुआर बानी जानू तो रउआ लोग खाती एगो लाइन कही हम अरे मरही के बाटे तो अरे मार दो न जान से अरे मरही के बाटे तो अरे मार दो न जान से और काहे के मुबावेलू नजरिया के बान से काहे के मुबावेलू नजरिया के बान से मरही के बाटे तो मरही के बाटे तो अरे दो न जान से काहे के मुबावेलू नजरिया के बान काहे के मुबावेलू घर से निकले लो जा साजी सवार के आदम जीवन बले लगा बढ़िया से कोड़ी के घर से निकले लो जा साजी सवार के दिन से एगो लड़की के रही फेरा में हम लगा रही फेरा में हम लगा कितना दिन से एगो लड़की के रही फेरा में है कि सोचते रही कि आई लव यू कहीं सोचते रही कि आई लव यू कहीं कल दोसर ले भागा हो कल दोसर ले भागा कितना दिन से एगो लड़की के रही फेरा में हम अब चलिए ये लाइन तो हम कहनी है जितना भी हमार कुआर भाई लोग रहन उनका खातिर लेकिन अब जोन शादीशुदा हमार भैया लोग बड़े आज जेकर शादी नहीं के बोल हम चाहते नहीं कि जल्दी से शादी हो जाए हमार प्रोग्राम कराई जाए आप सभी और